हमें जब कलू भैया के जब भैया कहले बनी तो हमरा भौजी पर भी लागू होता गावे के बाकी ना बानो तो हम यही चाहब है कि तहर सार के नाम का है। हेलो रिसु के चलल तू हवाए हनुमान भेड़ुआ और हम माफी चाहब बस हमरा की इजाजत मिलल बा हम नाम रख के गावत गुड्डू बाबा के बोल सकत नहीं कहिया के चलल आ तू हवाए गुडुआ भेड़ुआ आ तहरा घरावा में तहरा घरावा में चोरावा समाइले आए सिया राम के भजो तहरा घरावा में चोरावा समाइले आए सिया राम के भजो कहिया के चलल तू हवाए हनुमान हितवा कहिया के चलल तू हवाए हनुमान कहिया के चलल तू हवाए गुडुआ भेड़ुआ तहरा घरवा में तहरा घरवा में चोरावा समाइले आए सिया राम के भजो तहरा घरवा में चोरावा समाइले आए सिया राम के भजो। अरे बाबा अब देखी हमने की हाँ चोर चोरी करेला हर कुछ चोरी करेला गहना गुड़िया परिवार के छोड़ के जब पकड़ाला तो गोली बंदूक चाकू छुरा जौन मन करेला तौन चलावेला लेकिन ई चोरी हो जो गहना गुड़िया के नहीं हो आ गोली बंदूक नहीं के चला लेकिन ओ जब का चोरी होता है ध्यान से रउआ सुनम जा कि बांधिया बोनिया चोरवा आ घरे लेके गईले हो और ये देखी हमें जब कलू भैया के जब भैया कहले बनी तो हमरा भौजी पर भी लागू होता गावे के बाकी ना बानो तो हम यही चाहब है कि तहर सार के नाम का है। हेलो रिसु अच्छा हेलो तो देखी कलू भैया के सार के नाम ऋषि हो बहुत शॉर्ट नाम बा छोटा सा नाम बा 2 अक्षर में लेकिन बहुत प्यारा नाम बा तो बांधिया बोनिया चोरवा आ घरे लेके गईले हो अयब उनका बहिनी के अयब ऋषि के दीदिया के बन्हाले मोटरिया हाय सिया राम के भजो उनका बहिनी के बन्हाले मोटरिया हाय सिया राम के भजो। तिवारी बाबा काहे ऐसे करत नहीं रहुआ ना ना दोनों के बराबर में रखिए काहे कि ए जो मंगल के चलत आप लोग इतना प्यार देते हैं लोग की बुझाला कि अपना घरे गावत नहीं जा तो तनी मनी 19-20 होई है ये तनी यूट्यूबर भाई लोग से हमारा डर बा बाकी कोनो दिक्कत नहीं के सुना लो तो हम लोग बहुत है ना उन्हें लिखत रह लोग वैसे हमारे बारे में आप लोग नहीं लिखते हैं थैंक यू नहीं लिखिए थैंक यू। हाँ इतना यूट्यूबर वालों एगो बबुआ के नाम याद बा विवेक बबुआ जहाँ भी अगर होई हैं तो हम रिक्वेस्ट करब कि कुछ उल्टा मत लिखी हलो ना हम ना लिखिए काहे कि जौन हमनी के गायब जाई हमनी के घरे माई बहन गावेला लोग उहे हम गाइला और एगो बहुत ही ज्यादा वायरल रहे हमार पारंपरिक गीत रहे गारी गीत जौना कहल जाला तो हम
केकर नाम रखी? हम तो एक आदमी के जो अभी टारगेट पे ले ले बनी रघुआ अभी जेकरा के ज्यादा सम्मान देबला गुड्डू बाबा। हां ना ना हनुमानो जी करवा बोल सकते अच्छा, हैं अच्छा। कोई दिक्कत नहीं है। अच्छा गुड्डू बाबा के नाम ना लिया जयदेव गार्जियन प्रणाम करते नहीं गार्जियन कैटेगरी और नाम सुन ले रही बहुत, लेकिन हम मतलब सामना सामने फर्स्ट बार हमने की मुलाकात था। तो चलिए हनुमानी भैया के नाम लिया जाओ। और भैया हम कहले बनी तो कहा मंगल गीत था कलाकार में सब चलेला, लेकिन अभी फिलहाल हम मंच पे बानी तो आई एगो मंगल गीत बहुत ज्यादा वायरल रहे हमार। बस हेजवा जितना भाई लोग वालो हम यही रिक्वेस्ट करब कि रउआ सब के जब बैरिया बैरिया में हम आइल बनी तो हम चाहता नहीं कि उहे इज्जत सम्मान के साथ में जाए जैसे रउआ सब एक बहन के भेजिला। तो जोरदार ताली हो जाए। और सुनी हमने के यहाँ जब मंगल गीत गवाला तो भसुर समधी जे आवेला तो उनका के इहे सब निहारल जला कि उ कैसन बाड़े आ का पहिन के आइल बड़न आ कैसन ओकर लूर लक्षण बा। तो एगो गीत मम्मी के हमर सिखावल रहे तो कलाकार के सुने खातिर पब्लिक खड़ा बा और देखा था इतना प्यार और आशीर्वाद। हेमा पांडे जी बिहार से हैं और कल्लू भी